भारतीय जनता पार्टी के रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र के युवा कार्यकर्ता मन निकालिन बाइक रैली। भारतीय जनता पार्टी ह अवइया विधानसभा चुनाव बर अपन तैयारी तेज कर दे हवय। इही कड़ी म पार्टी के प्रत्याशी चुने बर लगातार बैठक के दौर चलत हे। दूसर कोति युवा मोर्चा, महिला मोर्चा के सदस्य मन रैली निकाल के जनता ल अपन पक्ष में करे के प्रयास करत हे। इही कड़ी म आज रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म भारतीय जनता युवा मोर्चा के पदाधिकारी कार्यकर्ता मन मोटरसाइकिल म बैठ के रैली निकालिन। ये रैली ह लालपुर ब्रिज से निकल के अमलीडीह, महावीर नगर होवत वापिस लालपुर ब्रिज के तीर म संपन्न होइस। एमा भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन के संगे संग प्रदेश स्तर के बड़े नेता मन घलो शामिल रहिन। ए मौका म पदाधिकारी मन किहिन कि अवइया विधानसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी ला रायपुर के चारों विधानसभा क्षेत्र म अच्छा प्रदर्शन करना जरूरी हे। पार्टी के नेता मन किहिन कि कार्यकर्ता मन की जिम्मेदारी हवय कि ओमन मन जनता अउ मतदाता के तीर म जाके केंद्र सरकार के उपलब्धि ला बतावें, जेखर से चुनाव में उनकर समर्थन हासिल करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।